तो संगवारी, फाइनली हमन जैजैपुर के जो स्टूडियो रहिस, वो पहुंच गए हन। ऊपर में आप ला दिखा देथे सौरागनी स्टूडियो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड हो गए संगवारी हो, 8 बज गए संगवारी हो, और आज के डेट है 25 सितंबर। तो संगवारी, चलो आज के ब्लॉग स्टार्ट करथन संगवारी हो, देखत रहो आप मन। तो अब हमर खाना पीना शायद पक गए हे कि नहीं पाके हे, कोन जानी। रोशनी जगह जाथन। तो संगवारी हो, देखो रोशनी जगह का पकात हे। रथिया के ना सेकवा रोटी बाँचे रहिस, तेला ना गरम करत। इला खवाबे मोला। तुंहर बर भात, मोर बर रोटी। ए, एकर बर रोटी हे, मोर भात। ए दे, दे। खाना शायद पक गे हे और सब्जी दाल हे। दोड़का चना। दोड़का और चना सब्जी हे कहत हे ना रोशनी। एकदम बता दिन, साथ में मस्त दिखत हे। मस्त दिखत हे। हाँ। हाँ, हाँ, कटन चलो बता, हाँ। तो चलो संगवारी हो, निकालथन, खाथन पीथन। तो संगवारी हो, फाइनली पेट भर गे संगवारी, बहुत ज्यादा भात ला मोला दे दे रहिस हे। तो मोर बाचे भात ला रोशनी ओदे फिलहाल खात हे और रोटी भी खा डार रहिस हे। ठीक है, तो संगवारी हो, मैं मोबाइल देखत रहे हूँ, तो हमर घर में अचानक ना बहुत बड़े जानवर घुस गे हे। का जानवर हे जानथो आप मन? चलो आप मन ला बताहूँ, रोशनी बहुत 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 डरात हे। चलो बतात हूँ आप मन ला मैं। तो संगवारी हो, ई हरे जानवर। देखो, यह जानवर नहीं होय, भूसा कीरा ए। त रोशनी ई ल डरात हे। अउ डर में देखो कैसे करे हे तेला। पूरा गोदरी वा ढक ले हे अउ डरात हे, देखो ने। जाओ ना, फेंका। देखो कैसे डरात हे। चेहरा देखा, चेहरा देखा, चेहरा देखा। भूसा कीरा के नाम हे ना, कैसे। अरे भाई, का तीर में आथे भाई। बता न कतक डरात हस? बहुत ज्यादा। डरथस भूसा कीरा ला? कतक डरथस? 100%। 100% डरथस? डरही। तो संगवारी हो, भूसा कीरा ल फाइनली मैं पकड़ ले हूँ, देख सकत हा आप मन। त रोशनी जगह लेगथंव थोकन। वो दादा, कैसे इंसान। ए, कूदी, कूदी भाई के, आत्महत्या मत कर, आत्महत्या मत कर। मैं लेगत हूँ, लेगत हूँ, लेगत हूँ। तो रोशनी के रिएक्शन चेहरा कैसे जी, बने बने, बने बने। ए डरही, एक तो भूसा कीरा ल डरती है लड़की, भूसा कीरा को डरती है, हैं? तो कैसे लागत हे संगवारी? बताबे थोकन। कछु नहीं लागत हे। एक नंबर डरात हे, अभी वीडियो देख के आए हो आप मन, कतका से ढांका तो सब, वो आत्महत्या करे सो ना, खिड़की में कूदत रहिस हे। एक नंबर के डरही, भूसा कीरा ल बहुत ज्यादा डराथे। अब तोर पोल खुल गे सब जगह, ते भूसा कीरा ल डरथस। तो संगवारी हो, फाइनली एक झी भैया के मोर फोन आ गिस हे, हमर कैमरामैन के, तो कुछ खास जानकारी दिस हे। तो अभी फिलहाल आप मन ला नहीं बताओं, टाइटल देख के तो जानिच डारथो आप मन, जान डारो। बाकी चलो आप मन बने रहो, मैं नहात धोथंव पहली फटाफट। आप भैया मन आत हे 10:30 बजे, तन पिकअप करही, हम पिक करके मोला ले जाही। अब कहाँ जात हन, बस देखत रहो। अभी अराउंड 11:30 हो गए हैं। अब भैया मन 10, 10:30 के टाइम दे दिस हे, तो अभी तक शायद नहीं आए हैं। अब देखत हन कतक पे रही, तब मैं नहा धो के कब से रेडी खड़े हों, बैठे हुए, जाओ इंतजार में हन। संगवारी हो, अभी अराउंड 12:30 हो चुके हैं संगवारी हो, तो अभी तक भैया भी नहीं आए हैं, लेकिन भैया ल फोन लगाए हैं, फोन लगाए रहिस हे, तब बताइस कि साइड सिंगर करना है ग्रुप वाला के, तो मोला भी ले हे ग्रुप वाला में, साइड वाला जो पाँच छः झी अलग से ग्रुप रथे अउ एक झी अलग से सिंगर, तब ऐसा टाइप के भैया खुशखबरी दिस हे, ठीक है, तो वीडियो में बता देबे किहिस हे। तो फिलहाल अभी तक तो आए नहीं है, 12:30 हो गए हे। अब देखत हन जतका टाइम ही, बस इंतजार करत हन कतक टाइम ही। तो बाकी आज के ब्लॉग बहुत रात हो जही आज, लगत हे मोला। अभी ले निकले नहीं हन तो रात तो होहीच, ठीक है। तो जैसे भैया आही तहन फिर मिलबो, तब तक अपन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमर घर भैया पहुंच गए हे। 11 बजे से बस इंतजार करत हों मोला, 10:30 बजे ले नहा धो के रेडी हो चुके हे। नोबी बोले रहिस हे, वहां तक मोर रेडी होए, बैठे बैठे सुते, मोबाइल देखत देखत, बस वही काम। ये दे दिनेश, सोनू भैया, नोबी, सुमित, थोड़ा काला काला भी दिखत होही, वो बगल से रोशनी आत हे, ठीक है। तो भैया ला थोड़ा पूछथन काय कैसे, कुछ बता दे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, भैया फोन लगा के बताए रहिस कि कुछ करना है, क्योंकि बाकी थोड़ा आप मन ला दे दे रहे हैं, बाकी भैया के मुंह से सुनना है मोला। त संगवारी मन, आप मन ला जय जोहार। तो मोतीलाल भैया ला मैं सुमित ला बोले रहे कि फोन करके बोल दो, मैं थोड़ा काम करत रहे तो कि जाबो करके, तो 11 बजे ला फोन कर दे रहिस, तो हमन अभी पहुंचे हैं 1:30 बजे। हाँ। तो ओकर रीजन है काबर कि स्टूडियो में बुकिंग हिसाब से चलथे, अभी नवरात्रि चलत है, तो स्टूडियो वाला बोलिस कि 3 बजे के बाद आप लोग आना भैया, आप लोग का 3 बजे के बाद करेंगे बोलिस। तो सुबह से हमन का करबो, घर द्वार के बुता करत रहेन। और ये मोतीलाल भैया गाना गाही ना मोर साथ में। गाना कहाँ? ये तो एक्टिंग पिक्चर में भी ले लेन, एल्बम में भी ले लेन। अब सिंगर भी बन रहे हैं। गाना यार। हाँ, तो बने रहो आप। एक्टर बना दिस भैया, सिंगर बना दिस, अब कोन जानी का का। नहीं, जो जो हमन कर सकत हन, बिल्कुल कर। हाँ, हाँ, हाँ। तो गाना गाना है आप मन ला ना? गाना है, गाना है। नोबी सुमित भी गाही ना? या वो भी गाही? हाँ, तीनों चारों कैमरा मैन सिंगर बनी। दिनेश भी। दिनेश सब जन दिनेश भी गाही? हाँ, वाह, वाह, वाह। प्रयास करत हे। हाँ, यहाँ रोशनी पानी ले आए सब जीवन। ठीक है। तो चलो संगवारी हो, बने रहे, जैसे घर ला निकलबो तो हम फिर रास्ता में आप मन ला अपडेट देबो। तो संगवारी, खाना पीना भी अउ खा डरे, डबल टिब्बल हो गए। अब रोशनी एदे तो बढ़िया रहबे, बने रहबे, देख ताके अउ एती तेती तो हम उद्दे आ नहीं सकत के धुला में। हाँ। ठीक है, तो चलो संगवारी, भैया मन तो निकल गए दरवाजा में। वही रे, हाँसत हे सब जी, ब्लॉग भी नोबी सुमित चालू कर दे हे। चलो, चलो। अरे दे हमर कार, ई कार में जाबो फर्स्ट टाइम जैजैपुर स्टूडियो, ठीक है। तो संगवारी, फाइनली आप हमर घर से निकल गए हैं, हमर घर ला देख ले रहा, फिर आबो, है ना? नोबी सुमित, हेलो, आए दे भैया मन। हाँ, देख रहे हो संगवारी मन। देख रहे हो? आए दे हमार भाई चलात हे कार ड्राइव। चलो कंटिन्यू बने रहो सफर में आप मन। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए हैं जैजैपुर। तो ये कार में बैठे हूँ अभी, मैं उतर हूँ। हाँ, ये उतारा, ये उतारा। हमारा भैया देखा था? हाँ सर। हाँ सर, हाँ सर, ठीक है। तो पहुंच गए हैं फाइनली हमन। यहाँ पर कुछ भैया जी कुछ ना कुछ जुगाड़ पानी करत हे, ठीक है। आए दे हमर कार, आए दे हमर ये का कहथे, मधुर स्वीट्स होटल का आए दे, ठीक है। अंदर चलथन ना, कुछ नाश्ता पानी करथन, तब निकलबो, चलबो। तो संगवारी, फाइनली हमन अभी होटल के अंदर में हन। ये दिनेश गिनेश सब वो है ना, आए दे हमर नोबी भाई, ये भी ब्लॉग शूट करत हे। आए दे हमर भैया जी। तो यहाँ पर अब चलिए नाश्ता पानी करथन, तो आगे ब्लॉग देखबो का करना है, कैसे करना है। तो संगवारी, हमर ये आगे जगह समोसा की प्लेट, ये देखो भैया मन खा पी पीट गए हे। तो चलो नाश्ता करथन, फिर आप मन ला मिलथन। तो संगवारी, फाइनली नाश्ता पीना पूरा कंप्लीट हो चुके हे। अब हमार भैया जी कार चलाही और चलबो जैजैपुर स्टूडियो। अब कहाँ जगह है मोला तो पता नहीं, बस अपन ब्लॉग देखत रहो, आप मन ला देखे बर जरूर मिली। मैं स्टार्ट करूंगा अभी वीडियो। फाइनली नोबी सुमित को यहीं पर छोड़ रहे हैं और हम लोग जाएंगे। कैसे नोबी, यहाँ रह जाओ, नहीं लेना है आपको। हाँ, बैठो, बैठो। तो यहाँ पर हमारा साहब जी इस खिड़की से, इस दरवाजा से एंट्री करने वाला है। फिलहाल बैठ चुका है, देख लो आप लोग, यहाँ पर हमारा साहब जी बैठ चुका है। तो थोड़ा हिंदी मार लेता हूँ मैं। तो संगवारी हो, यहाँ पर तीन तीन मोबाइल है, आप लोग लोगे ना, 10 रुपये का सेल है, एक पीस 10 रुपया। ऑर्डर कर लेना, कमेंट कर लेना और सब्सक्राइब जरूर कर लेना, तभी मोबाइल मिलेगा। हाँ। तो चलो आगे आप लोग बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, अब स्टूडियो पहुँचने वाला हन। जीकेटीएमटी। यहाँ पर जीकेटीएमटी लिखा है, वही ऊपर में शायद बोलत हे भैया। अब चलो देखत रहो। ए, इहर स्टूडियो है। ओ my God, ए हरे स्टूडियो, सौरागनी स्टूडियो। वाह, एला तो यूट्यूब में देखे रहे यार, सौरागनी स्टूडियो ला। तो संगवारी, फाइनली हमन जैजैपुर के जो स्टूडियो रहिस, वहाँ पहुँच गए हन। ऊपर में आप ला दिखा देथे सौरागनी स्टूडियो। तो भैया मन जात होथे, तो मैं भी चलता हूँ। चलो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा। भैया मन चढ़त हे, आप मन देख सकत हा। खुर्र, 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 खुर्र मार दे। कुछ इस प्रकार से हमर कार ओ जगह हे। गाँव के गोरिया। तो संगवारी, फाइनली हमन ए जगह पहुँच गए हन ऊपर। तो चलो, ब्लॉग में आगे कंटिन्यू बने रहो आप मन, अंदर घुसबो अब। तो संगवारी, फाइनली हमन स्टूडियो से बाहर आ गए हन। कुछ अभी चलत हे वहाँ रिकॉर्डिंग, ठीक है, तो थोड़ा अभी समय मिल गए हे हमन ला। भैया हम थोड़ा घूमबो टहलबो, ये गाना लिखबो कहत हन, तहन देखत रहो का करना है, कैसे करना है, चला। तो संगवारी, फाइनली हमन स्टूडियो से थोड़ा आउट एरिया में आ गए हन, 2-3 किलोमीटर के आउट एरिया में, ठीक है। यहाँ पर कुछ मैदान जैसे जगह दिखाई देत होही, ये जगह लोकेशन, तो थोड़ा यहाँ गाना साना भैया लिखबो कहत हे, ओकर वजह से ये जगह आ गए हन। अभी थोड़ा वहाँ काम चलत हे स्टूडियो में, तो हमर अभी लाइन लगे नहीं है, हमर जो कतार है आई नहीं है, ठीक है। और यहाँ पर ये एरिया के मन शायद एक ठा का कहते, दुर्गा का भी, दुर्गा के सीजन चलत हे, कल दुर्गा बैठार हे, ठीक है, कल 26 तारीख के, आज 25 तारीख के। तो आप मन देख सकत हा, ट्रैक्टर में ले जात हे दुर्गा, दूर ला आप मन ला दिखाई देत होही। अब अभी अपन ब्लॉग भी देख के आ, बीच बीच में दुर्गा के सीन आप मन ला बतात रहे हूँ मैं, हाँ। और यहाँ पर हमर कार, यहाँ पर ए, कैसे संगवारी, कैसे संगवारी, हाँ। का करे आहे ना ठीक? हाय, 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 हाय। हमन यहाँ का है गाना, एक तो गाना लिख डारे हन और दूसरा गाना हमन जैजैपुर में आके लिखथन जब भी, तो थोड़ा सा गाना ला और मोटिवेशन करत हन, गाना ला थोड़े अच्छा से बनात हन। बढ़िया से बना। तब अब ब्लॉग ले एंड करना पड़ी संगवारी हो, काबर यहाँ तो हमला रुकना पड़ी, रात्रि हो जाही तो ओकर अलग से ब्लॉग मैं बनाहूँ कहत हूँ। तो कुछ वो ब्लॉग में कुछ आप मन ला कुछ नया देखे मिलही, कुछ नया अच्छा से इंटरेस्टिंग। तो यहाँ अब भाई ये तो कैमरा निकाल डारे हे, कैमरा शूट ये जगह फोटो शूट करबो हमन। तो चलो संगवारी, ब्लॉग ला कंटिन्यू, और का ब्लॉग ला कंटिन्यू, ब्लॉग ला एंड करना पड़ी मोला। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, सारा कुछ कर लू, ठीक है? करियो लाइक। लाइक सब्सक्राइब पूरा सब कुछ कर लू। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक ले बाय बाय।